ओम शांति। हाणे असां बाबा खे यादि कंदासीं। मां आत्मा दीप्ति जे विच में वेठी आहियां। निराकार रूप में बाबा खे यादि करे मन में कोई भी ॻाल्हि जो बाबा खे ॿुधाए छॾो। आत्मा पंहिंजे बाप परमात्मा खे सभु मन जी ॻाल्हि ॿुधाए थी। ओम शांति। अॼु लिखण था शिव बाबा मुंहिंजे तन द्वारा सुनता मीठी मीठी बात बाबा चवंदा कि हाणे दुनिया बदिले थी। दुनिया बदिले थी कीअं? जीअं जीअं असां आत्मा आहियूं। आत्मा त निराकारी रहंदी, लेकिन आत्मा में जो मन बुद्धि संस्कार आहिनि, जीअं जीअं असांजी आत्मा में जो मन आहे उनजी सोच सुठी थींदी वेंदी। आत्मा जी बुद्धि ठीक रीति निर्णय करण लॻी वेंदी। आत्मा जो संस्कार सुठा थींदा वेंदा। हूअं दुनिया बदलती थी वेंदी। चवंदा आहिनि न भई असांजी जहिड़ी सोच हूंदी उन हिसाब सां असां संसार खे ॾिसंदा आहियूं न। त अगरि तव्हां चाहींदा आहियो कि दुनिया सुख जी थी वञे त असां सदा ई सुठो सोचूं, असां सदा ई जीवन में सुखी अनुभव करूं। इन रीति असां सोचूं, निर्णय करूं, संस्कार हूअं थींदा वञनि, सुखदाई। असां वटि जो बि आहे असां हुनमें सुख जो अनुभव करूं, हुन सां ख़ुशि रहूं। भले जो बि ॿार आहिनि, जहिड़ा बि आहिनि, कहिड़ा बि हुनजो स्वभाव संस्कार आहिनि, जीअं जेतिरो बि धन संपत्ति आहिनि, जहिड़ा बि संबंधी आहिनि, सभिनि में सुखी। कंहिंमें अगरि असां कमी ॾिसण छॾे छॾंदासीं न ऐं हुनजे बारे में सुठो ई सुठो ॾिसंदासीं, सुठो ई सुठो सोचंदासीं त असांखे सभु कुझु सुठो ई लॻंदो। जहिड़ी सोच ओड़ी दृष्टि थींदी वेंदी, ओड़ा ई कर्म थींदा वेंदा। त परमात्मा चए थो हाणे दुनिया बदिले थी। जीअं जीअं असां आत्मा आहियूं, पंहिंजे खे आत्मा सम्झी परमात्मा खे यादि कंदा आहियूं न, त बाबा चवंदो आहे कि तव्हांजी आत्मा में शक्ति ईंदी वेंदी। त तव्हांजी आत्मा में शक्ति ईंदी त उहो पंहिंजे मन खे ठीक रीति हलाए सघंदी, बुद्धि खे ठीक रीति हलाए सघंदी, बुद्धि खे ठीक रीति हलाए सघंदी। हुनजो संस्कार सुठा थींदा वेंदा। आत्मा में त शक्ति न आहे न, तॾहिं त मन बुद्धि संस्कार कंट्रोल खां ॿाहिरि थियो, तॾहिं त असांजी कर्मेंद्रियूं कंट्रोल खां ॿाहिरि थी वियूं आहिनि। जीअं घर में माउ पीउ अगरि ठीक रीति हुनजी सोच वीचार न हूंदो, माउ पीउ में अगरि ठीक रीति सम्झ न हूंदी ॿार खे कीअं असां सिखायूं, कीअं हुनखे कंट्रोल करे हलूं, त ॿार हथनि खां ॿाहिरि निकिरी वेंदो न, आउट ऑफ कंट्रोल थी वेंदा। पर ईअं न कि असां ॿारनि खे मारे करे, डांटे करे, बुरो भलो चई करे असां हुनखे कंट्रोल करूं। असांखे युक्ति अहिड़ी रखणी आहे कि मूंखे मां बिना क्रोध जे, बिना अपशब्द जे, बिना मारे, जेकी भी आत्मा ॿार जे रूप में मूं वटि आई आहे, मां हुनखे प्यार सां ठीक रीति सां हलाए सघां। हुनजे लाइ जीअं माउ पीउ में शक्ति हूंदी आहे, सम्झ हूंदी आहे, त उहो हलाए सघंदा। ईअं असांजी आत्मा बि आहे। हिन समय असांजी आत्मा में शक्ति गुण ज्ञान न आहे त उहो पंहिंजे मन बुद्धि संस्कार ऐं स्थूल कर्मेंद्रिय खे ठीक रीति हलाए नथी सघे। त दुनिया कीअं थी बदिले? जीअं जीअं असां पंहिंजे खे आत्मा सम्झंदासीं, बाबा खे यादि कंदासीं, बाबा जे ज्ञान खे ॿुधी करे सम्झी करे जीवन में धारण करे हलंदासीं, असांजे बदिलण सां असांजी दुनिया खे ॾिसण जो तरीक़ो बदिले थो न। अॼु पहिरियों चईंदा हुयासीं कि ॾिसी भई लड़ाई था करनि, ये माण्हू केॾो ग़लति कमु थो करे, ईअं था करनि, लेकिन बाबा जो ज्ञान मिलियो आहे त असां 2 ॼणा लड़दा त हाणे असांजी दृष्टि छा हूंदी, हाणे असांजी सोच छा हूंदी? ये भई आत्मा ई पंहिंजे हिसाब किताब सुठो थी करनि। मुंहिंजो कमु आहे इहो न चइण कि भई लड़नि था अहिड़ा। मुंहिंजो छा कमु आहे? हुननि जे लाइ सुख
ॾिसो सोचो कि बाबा इन्हनि जो हिसाब किताब आहे, इन्हनि जो हिसाब किताब जल्दी खत्म थी वेंदो कि भई आत्माउनि जो जेको बि पुराणो जन्मनि जो खातो आहे कि जल्दी खत्म थी वञे। इन ॿिन्हिनि आत्माउनि खे शांती ॾियो, सम्झ ॾियो, ताकि ये लड़न झगड़न न, क्रोध न करन, शांति सां घर में रहन, संबंध निभाइन। हाणे असांजो कमु इहो आहे। पहिरियों असांजो सोच छा हुई, पोइ बोल ओड़ा निकिरंदा हुया, कर्म अहिड़ा थींदा हुया। लेकिन हाणे जीअं असांजी सोच परिवर्तन थींदी त बोल कर्म बि बदलंदा। त ईअं ई त असांजी दुनिया बदिले थी न। तव्हां चईंदा मुंहिंजे सोचण सां पूरी दुनिया कीअं, छो असांजी दृष्टिकोण अगरि बदिलिजी वेंदो न त असांजे लाइ संसार खे ॾिसण जो तरीक़ो ई बदिली वियो त असांजे लाइ त संसार बदिली वियो। असांखे भॻवान चए थो कि हाणे हिन सृष्टि ते स्वर्ग अचण वारो आहे, हुन खां पहिरियों हिन सृष्टि खे साफ़ सफ़ाई करणी आहे, त लड़ाई झगड़ा थींदा, विनाश थींदो। त माण्हू ॾिसंदा त छा चईंदा कि अरे माण्हू लड़ाई था करनि, देश खे ख़तम करे छॾनि, लड़ाई झगड़ा बॉम्ब आदि था विनाश था करनि। ऐं असांजी दृष्टि में छा हूंदो, इन खां पोइ स्वर्ग अचण वारो। असांजे लाइ त सुठो आहे न। इन रीति बाबा चए थो कि हाणे दुनिया, तव्हांजी त दुनिया बदिले थी न, ॿियनि खे भले न आहे, लेकिन असांखे कोशिश करणी आहे ॿियनि खे बि ॿियो कुझु बि न त एतिरो त ज़रूर ॿुधाइणो आहे भई असां आत्मा आहियूं, असांजो पीउ परमात्मा। जीअं हू परमात्मा खे निराकार रूप में यादि करणु लॻजे न, उन्हनि खे बि सम्झ में अची वेंदो। पहिरियों आत्माउनि खे परमात्मा सां मिलाइणो आहे, उन्हनि सां लिंक जुड़ाइणो। त बाबा चए थो कि हाणे हिक ॿिए खे यादि ॾियारे कि असांजे शरीर में जो आत्मा आहे हुनजो पीउ परमात्मा आहे। इन करे परमात्मा खे यादि करो, निराकार रूप, इहो असांखे यादि ॾियाराइणो आहे हिक ॿिए खे। बाबा चए थो केतिरी बि ॻाल्हि अची वञे, दुखनि जा पहाड़ अची वञनि, लेकिन असांखे ख़ुदा इहे यादि रहे कि मूंसां गॾु मुंहिंजो पीउ परमात्मा आहे। छो परीक्षाएं त ईंदियूं, दुख जी ॻाल्हियूं ईंदियूं, परेशानी जी ॻाल्हि ईंदियूं, लेकिन हाणे मुंहिंजो कमु छा आहे, स्मृति में रहणो खपे। बाबा चए थो स्मृति स्वरूप रहो। असां अगरि स्मृति में रहंदासीं न त असां नशो मोह बि सहज थी सघंदा। अगरि असांखे स्मृति हूंदी हर हिकु ॻाल्हि जी, सम्झ बाबा असांखे जो स्मृति ॾियाराए थो, असांखे स्मृति रहंदी न त असां जल्दी सां नशो मोह थी वेंदो। त अगरि सदा असां स्मृति स्वरूप रहंदासीं, असां जो बाबा ज्ञान जी ॻाल्हियूं ॿुधाए थो हुनखे बुद्धि में यादि रखंदासीं, असांखे कॾहिं बि देह सां, देह जो संबंध, पदार्थ, वस्तु, वैभव, इन दुनिया सां कॾहिं बि मोह न हूंदो। असां संबंध निभाईंदासीं, शरीर खे बि संभालंदासीं, देह जे संबंधनि सां संबंध बि रखंदासीं, लेकिन बिना मोह। नशो मोह, मोह ख़त्म थींदो। मोह बि विकार थींदो जो असांखे दुख ॾींदो आहे, मोह जे कारण बि असां दुखी थींदा आहियूं। त हिनखे ख़त्म करण जो तरीक़ो छा आहे? मां आत्मा आहियां, मुंहिंजो पीउ परमात्मा आहियां, इहे सभु आत्मायूं आहिनि, असां हिते खेल था खेॾूं। हिकु शरीर वियो, ॿियो शरीर ईंदी, हिकु चीजूं ख़त्म थियूं, ॿियूं ईंदियूं न। इहे असांखे, इहे सभु ज्ञान खे मन में जेतिरो वीचार कंदा वेंदासीं तॾहिं त समय ते यादि ईंदो न। भई ॿार अगरि रोज़ रोज़ पढ़ाई न पढ़े त हुनखे यादि ईंदियूं ॻाल्हियूं न ईंदियूं न। त चईंदा न रोज़ रोज़ रिवाइज करणु ज़रूरी आहे न चैप्टर्स। ईअं असांखे बि आहे न, जो असां रोज़ रोज़ ॿुधूं था न, तव्हां ई ॿुधायो, रोज़ रोज़ तव्हां हिकु ई पाठ कंदा आहियो, जेका माण्हू कंदा आहिनि, सुखमनी, जपजी साहिब, सुखमनी, उहो ई ग्रंथ, उहो ई गीतायूं, उहो ई रामायण, उहो ई भागवतियूं। तव्हांखे केतिरो सॼो ॾींहुं जेका बि तव्हां पढ़ंदा आहियो उहो ॻाल्हियूं सॼो ॾींहुं केतिरो यादि रहंदियूं आहिनि, मन में कहिड़ी ॻाल्हि यादि ईंदी आहे। हाणे तव्हांखां कोई पुछे कल्ह तव्हांखे हुन छा चई त यादि अची वेंदो,
छो जी तव्हां हुन कल्ह जेको ॻाल्हि चई हुनखे बार बार मन में रिवाइज कयो, 3 ॼणनि खे फोन करे ॿुधायो, हुन फलाणे मूंखे ईअं चई, मूंखे दुख थियो, ईअं थियो। कल्ह जी त छॾो, माण्हुनि खे सालों पहिरियों जी ॻाल्हि यादि हूंदी आहे, बचपन जी। त असां जेको रोज़ रोज़ बाबा असांखे ज्ञान थो ॾे, या जो बि तव्हां ॿियो बि कुझु पढ़ंदा आहियो ॿुधंदा आहियो, उन ई ॻाल्हियुनि खे जॾहिं तव्हां मन में बार बार यादि कंदव न, तॾहिं समय ते उहो यादि ईंदो, तॾहिं तव्हां स्मृति लफ़्ज़ थींदा, तॾहिं तव्हांजो मोह सभिनि मां ख़तमु थींदो। पोइ माण्हू चए थो छा करां, मोह आहे, मोह ख़तमु नथो थिए। माण्हुनि मां त छॾो, चीजुनि में एॾो मोह हूंदो आहे, कोई चीज टुटी पए जंहिंमें अगरि कंहिंजो मोह, नंढी सी चीज, महांगी बि न, साधारण, तो उन्हनि जी फेवरेट हुई, हिन चीज जे कारण माण्हू हिक ॿिए खे मारदो आहे, लड़ाई कंदो आहे, झगड़ो कंदो आहे, हुनखे डांटदो आहे, अलाए छा छा कंदो आहे। त बाबा चए थो चीज अगरि असांखे ध्यानु हुजे, अगरि हुनखे ध्यानु ॾींदो न, न इहा चीज न टुटणी खपे, न ॾाढी सुठी आहे, ॾाढी मुंहिंजी फेवरेट आहे, ऐं ईअं ई सोचो हा इहा चीज सुठी आहे, मूंखे सुठी लॻे थी, अगरि टुटी बि वई, ख़राब बि थी वियो, ध्यानु मां रखंदमि, ख़राब थी थिए त ॿी वठी ईंदसि शायदि। त अगरि असांजी स्मृति में रहंदो न, बार बार असां ईअं न चईंदासीं न हीअ ॾाढी सुठी आहे, मुंहिंजी फेवरेट आहे, हीअं, त हुनमें मोह न ईंदो, और स्मृति रहंदी, कोई ॻाल्हि कोन्हे, हा सुठी आहे, लेकिन मूं वटि आहे, ख़राब थी टुटी वई त मां ॿी वठी ईंदमि, कोई ॻाल्हि कोन्हे। त अगरि उहो टुटी बि वई, कंहिंखां ख़राब बि थी, त असांखे दुख परेशानी न थींदी। इहे असांजी सोच खे परिवर्तन करणु, तव्हांजे जीवन जेको बि तव्हांजो अॼु जो जीवन आहे, या अॼु जो ॾींहुं जीअं बि बीतियो, उहो तव्हांजी कल्ह जी सोच जे हिसाब सां ई अॼु जो ॾींहुं हुयो, ऐं अॻियां अचण वारो कल्ह जो जीवन बि असांजी अॼु जी सोच जे मथां निर्भर आहे। त असांखे पंहिंजी सोच खे, असां मन में जो वीचार हलनि था न, उन्हनि खे अगरि उल्टा सुल्टा हलनि था त ब्रेक लॻाइण अचणी खपे। ब्रेक न लॻाईंदासीं ऐं हुनखे मोड़ण बि अचिणो खपे, त या त हुनखे ब्रेक लॻाए ख़तमु करो, हुन ॻाल्हि खे सोचो ई न, या अगरि कोई बुरी ख़राब ॻाल्हि आहे त हुनजे बदिले सुठो सोचो, जेके मोड़े छॾो, बुरी रीति न, सुठी रीति सोचो। त ईअं ई त जीवन हलंदो आहे न, चईंदा आहिनि न जीवन हिकु गाॾी आहे, त गाॾी हलाईंदा आहियूं त ब्रेक बि ज़रूरी हूंदो आहे, मोड़ण बि अचिणो खपे, हर प्रकार जी टेक्निक अचणी खपे। ईअं असांजे मन जे वीचारनि खे बि असांखे ब्रेक लॻाइण अचिणो खपे, हुनखे बुरे खे सुठे में परिवर्तन करणो खपे। इहे सभु असांखे आदत विझणी, माण्हुनि खे ज्ञान त आहे, सम्झ त आहे, ईअं न सोचबो आहे, ईअं न कबो आहे, हिक ॿिए खे सिखाइनि था, लेकिन ख़ुदि नथा करे सघनि। ईअं न शक्ति त परमात्मा जी यादि सां ईंदी ई, लेकिन आदत विझणी, जेके असां बुरो उल्टो सुठो सोचण जी आदत विधी आहे न, उहे असांखे सुठो सोचण जी आदत विझणी, उहो असांखे आदत विझणी आहे, मतिलबु बार बार जॾहिं मन ते ध्यानु ॾींदासीं तॾहिं त आदत पइजी। बाबा अॼु चए थो सदा ख़ुदि खे मालिक सम्झो, माण्हू पंहिंजे घर जो ख़ुदि खे मालिक, दुकाननि जो मालिक, या न कंहिंजो ख़ुदि मां मालिक आहियां, अलाए कंहिंजो, पर बाबा चए थो तव्हां आत्माउनि खे मालिक ठाहियो, तव्हां आत्माउनि खे पंहिंजे मन, बुद्धि, संस्कार, पंहिंजी हर कर्मेंद्रिय जो मालिक ठाहियो। मां आत्मा चाहियां त मुंहिंजो मन उल्टी सुल्टी ॻाल्हियूं न सोचे, जॾहिं बि मां भॻवान खे यादि करण विया त मन भॻवान जे बारे में ई सोचे, हुनजी ॻाल्हियुनि खे वीचार करे, हुनजी ॻाल्हियूं ई कन ॿुधे ऐं हुनजे बारे में ई मन वीचार करे। शरीर खे त माण्हू विहारे छॾंदो, पर माण्हू टेको न लॻाईंदो, निंड ईंदी, सनानु करे वेंदो, सुठा कपिड़ा पाईंदो, मतिलबु साफ़ सुथरा, सुठी जॻह साफ़ सुथरी करे वेंदो, ऐं वेंदे ई वेठा त आहियूं भॻवान खे यादि करण,
लेकिन मन शरीर की तो विहारे छो, लेकिन तव्हांजी जो सूक्ष्म कर्मेंद्रिय था मन उनखे कीअं विहारदो, उनखे विहारण जी शक्ति वो तो नज़र ही नथो अचे। मन खे कीअं विहारदो, हुनजे लाइ न परमात्मा खे यादि करणु जरूरी है। और जेतिरो जेतिरो ॾिसो बाबा चए थो कोई मन खे अगरि परमात्मा सां प्यार हूंदो न, तव्हांजे मन में हुनजे लाइ प्यार हुजणो खपे, तव्हांजे अंदरि निश्चय विश्वास हुजणो खपे। ॾिसो अगरि तव्हांजो कोई ख़ासि महिमान या जंहिंसां तव्हांखे उथणी वेहणी खाइणी पीअणी ॻाल्हाइण सुठो लॻंदो आहे, अगरि उहो चए कि मां फलाणे समय ते तव्हां सां मिलण अचां थो, त जेसिताईं उहो टाइम अचे हुन खां पहिरियों खां ई उहो सभु सोचण लॻी वेंदा आहियो कि हा हाणे ईंदो, ईअं कंदसि, ईअं ॻाल्हाईंदसि, ईअं खाईंदसि। ऐं जॾहिं उहो महिमान अची वेंदो आहे त मन उन्हनि सां ई लॻी वेंदो आहे। हुन समय थोरी असां मन में ॿियो कुझु सोचंदा आहियूं, हुनजी ॻाल्हियूं कन द्वारा ॿुधंदा आहियूं, वीचार कंदो आहे मन, बुद्धि होॾे ई लॻल हूंदी आहे। त ईअं छो? छो कि तव्हांखे उहो सुठो लॻंदो आहे उहो माण्हू, ऐं जंहिंजे मथां निश्चय हुजे। ॾिसो अॼु माण्हुनि खे घर में जो कमु करण वारी मायूं हूंदियूं आहिनि उन्हनि जे मथां ज्यादा निश्चय हूंदो, विश्वास हूंदो कि न न उहो ईंदी न सभु कमु करे वेंदी, भले हुनखे चाबी ॾियो सभु कमु करे तालो लॻाए हली वेंदी। लेकिन रोज सुबुह शाम तव्हां भॻवान खे टाइम था ॾियो कि हा भई मूंखे हिन समय उथी करे भॻवान खे यादि करणो, हुनजी जो बि कुझु पढ़ंदा आहियो, बाबा जो ज्ञान ॿुधंदा आहियो या कुझु ॿियो बि कुझु पढ़ंदा आहियो, त अगरि असांखे हुनजे मथां विश्वास हूंदो, हुनजे लाइ प्यार हूंदो, हुन सां गॾु असांखे सुठो लॻंदो आहे, कुझु प्राप्ति थींदी, त मन बि हुन समय परमात्मा जी यादि में ज़रूर वेंदी। मन छो नथो वेहे हुन समय? त तव्हां जेको बि पढ़ो था न हुनजो अर्थ मन खे सम्झ में नथो अचे ऐं मन खे सुठो नथो लॻे, हुनखे शांती नथी मिले। छो जी मन मनाबो आत्मा जो बि परमात्मा आहे। तव्हां अञा ताईं भॻवान खे कंहिं न कंहिं देहदारी जे रूप द्वारा यादि था करो, कंहिं न कंहिं पुस्तक द्वारा यादि था करो, कंहिं न कंहिं माला द्वारा यादि था करो, त मन खे उन्हनि जी भाषा सम्झ में ई नथी अचे। तव्हां भले नेमीनाथ थी करे वियो था, लेकिन मन खे आहे न इहे सभु जो पढ़ो था करो था न हुनखे उहो सम्झ में ई नथो अचे, त मन वेही ई नथो। त हिन करे अगरि तव्हांखे जॾहिं बि असां परमात्मा खे भॻवान खे यादि था करो न, अगरि तव्हां कुझु पढ़ो बि था त ईअं पहिरियों खुद खे आत्मा सम्झो ऐं परमात्मा खे निराकार रूप में यादि करो। तो गुरु नानक देव जी भी परमात्मा जे बारे में ॿुधायो अथई। त ईअं न सोचो कि गुरु नानक देव जी उन्हनि जी शक्ल खे न यादि करो, उन्हनि जी मूर्ति खे न यादि करो, न ही गुरु नानक देव न ही जेतिरा बि गुरु आहिनि तव्हांजा, या कोई भी देवी देवता या कोई भी जंहिं भी रूप में तव्हां भॻवान खे यादि करो। उन समय तव्हां खुद खे आत्मा सम्झी परमात्मा खे निराकार रूप में यादि कंदव न त ॾिसो मन हुन वटि ज़रूर लॻंदो कि परमात्मा ऐं बाक़ी सभु त चीजूं माण्हू ई ॿुधाया अथई न, माण्हू ई चवनि था, लेकिन चलो इहे त परमात्मा जी मुरली जेकी आहे इहे असां ॿुधूं कि परमात्मा ईअं थो चए त मन ज़रूर मंदो। बाबा जी मुरली भी अगरि असां ॿुधूं था त ईअं ई चऊं कि कोई माण्हू नथो ॿुधाए, ये मुंहिंजी आत्मा जी पी परमात्मा चयो अथई। या अगरि तव्हां ग्रंथ शास्त्र पढ़ंदा आहियो त हुनमें परमात्मा जी महिमा आहे, हुन समय परमात्मा खे यादि करे ईअं सोचे परमात्मा जी महिमा आहे। अगरि तव्हां निराकार खे यादि कंदो न त मन खे सुठो लॻंदो। अगरि तव्हां देहदारी खे यादि कंदो न कि फलाणो गुरु, फलाणो संत सन्यासी, फलाणो साईं ईअं थो चए त मन खे सुठो न लॻंदो। इन करे असांखे असांजो मन बि न परमात्मा खे निराकार रूप में ही यादि करण में स्वीकार
उनखे सुठो लॻंदो आहे, स्वीकार कंदो आहे, त पोइ मन हेॾे होॾे न भटकंदो। हे असांखे अभ्यास विझणो आहे। हिन सां छा थींदो, मन मना भव स्थिति थींदी। जेसिताईं असांजो मन ई परमात्मा में नथो लॻे, तेसिताईं तव्हां घंटा वियो, 2 घंटा वियो, सॼो ॾींहुं वियो, आत्मा में कोई प्राप्ति न थी सघे। ॿाहिरां सभु तव्हांखे सुठो लॻंदो, हिकु कन सां ॿुधण में सुठो लॻंदो, लेकिन ॿिए कन सां निकिरी वेंदो। जब तव्हां उथी करे वेठा आहियो, कुझु जेतिरी देर बि उथी करे वेंदव न, कुझु यादि न हूंदो, सभु भुलिजी वेंदो। त मेन ॻाल्हि आहे, शरीर खे त ठीकु आहे तव्हां विहारो ई था, लेकिन मन खे बि विहारण लाइ आत्मा में शक्ति, आत्मा में सम्झ, आत्मा खे हुन परमात्मा सां प्यार हुजे, निश्चय हुजे। जॾहिं तव्हां हुन कम वारी माईअ ते विश्वास था रखी सघो, त अगरि तव्हां कोई पंहिंजो दुख परेशानी भॻवान खे ॿुधायो था, त हुन खां पोइ मूंखे हुन ॻाल्हि जे बारे में सोचणो ई न, जेके ॿुधाइणो ई न, साहिब खे ॿुधाए छॾियो न, हाणे उहो ई कंदो। एतिरो विश्वास ॾिसो भॻवान में न आहे, माण्हुनि में आहे। जॾहिं भॻवान बि चईंदो हिनखे मूंसां विष्णु में विश्वास ई न आहे, जॾहिं मूंखे चई छॾी पोइ त बि इहे टेंशन थी खणे, त बि हेॾे होॾे माण्हुनि खे थी चए मुंहिंजी मदद कर, मदद कर। त भॻवान जी मदद बि तॾहिं मिली सघी न, भई जंहिंजे मथां जेको विश्वास कंदो त भॻवान बि ज़रूर हुनजे लाइ रेडी रहंदो। ऐं तव्हां हेॾे होॾे कंदा रहंदा त भॻवान बि चईंदो ठीकु आहे, इहे हिन खां मदद थी वठे त वठे भले। तंहिंजे करे विश्वास हुजणो खपे। देहदारनि सां मदद त वठणी आहे, ॻाल्हाइणो त पवंदो, लेकिन मन में विश्वास हुजे न, परमात्मा मुंहिंजो कमु ज़रूर कराईंदो। पोइ अंदर दुख परेशानी वारी फीलिंग न अचणी खपे, टेंशन न थियणी खपे। असांजे चेहरे ते सदा बेफिक्र रहणो। अच्छा, मीठी मीठी सिकल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि किया और गुड मॉर्निंग रूहानी बाप जी। असां सभिनी रूहानी ॿारनि खे असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि किया, गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान आहे मालिकपन जी स्मृति द्वारा परवश जी के समाप्त करण वारा सदा समृद्ध था। बाबा चए थो कि तव्हांखे सदा मालिकपन जी स्थिति में स्थित रहणो। अगर जो आत्मा मालिकपन जी स्थिति में स्थित रहेंगी न, उन्हनि जो संकल्प ऑर्डर प्रमाण हलंदा आहिनि। मतलब हुनजी आत्मा जो मन आहे न, उहो ई संकल्प कंदो जेको हुन समय ज़रूरत में हूंदो। मन आत्मा मालिक खे परवश न करे सघंदो। असां ठाहियूं भाॼी था, त भाॼी ते ध्यान, रोटी ठाहिण जे समय असांखे छा श्रीमत मिली आहे परमात्मा द्वारा कि मूंखे यादि करो। त हुन समय असांखे मन खे ऑर्डर करणो आहे कि हाणे परमात्मा खे यादि करे ऐं हीअ रोटी ठाहिणी आहे, हेॾे होॾे ते वीचार न कर मन तूं। हीअं आत्मा चए मन मञे, ये ना उन समय मन कुछ ॿियूं ॻाल्हियूं फालतू ॻाल्हियूं सोचंदा रहे, नहीं कहीं अहिड़ो आहे इहो आहे न। मन हाणे रोटी था खायूं, हाणे परमात्मा खे यादि करणु। त आत्मा मालिक थी करे मन खे ऑर्डर कंदी न, त मन हुनजो चयो मञंदो। ब्रह्म बाबा चए थो तव्हां ब्रह्मण आत्मा आहियो, कॾहिं पंहिंजे कमज़ोर स्वभाव संस्कार जे वश न थी सघंदव। अगर असां मालिकपन थी करे, असां मालिक समझी करे कर्म कंदासीं, तो अगर जेको घर जो या के दुकान जो या के ऑफिस जो मालिक हूंदो, अगर वो मालिक समझी खुद मालिकपन जी सीट ते न वियो, न वो रुहाब न विझे, त हुनजो कोई मंदो। आत्मा खे भी मालिक चई करे पंहिंजे मन बुद्धि स्वभाव संस्कारनि खे कंट्रोल में रखणो। जॾहिं बाबा हाणे चए थो, जॾहिं असां चईंदा न मुंहिंजो स्वभाव, त जॾहिं बि चओ न स्वभाव, हाणे असांजो स्वभाव छा हुजणो खपे? स्वभाव मतलब स्व जो भाव, मुंहिंजो भाव, मुंहिंजा आत्मा जो भाव।
मुंहिंजे आत्मा जो भाव सभिनि जे लाइ छा हुजे, ये सभु आत्मा ई मुंहिंजा भाव आहिनि। पहिरियों असां छा चईंदासीं, मुंहिंजे हिसाब सां मुंहिंजो भाव ते हिन जे लाइ इहा सॼो ॾींहुं ईअं कंदी आहे, हूं कंदी आहे, हीअ अहिड़ी आहे वेड़ी आहे। न, हाणे मुंहिंजो भाव सभिनि जे लाइ छा आहे, मां सभिनि सां आत्मा आत्मा भाव जे रूप स्मृति सां मिलंदी आहियां। मतिलबु मन में मूंखे यादि रहंदो आहे, मन बुद्धि में, कि आत्मा मुंहिंजो भाउ आहे। बसि मूंखे न पतो आहे ये कहिड़ी आहे, हिन मूंसां छा कई छा न कई, सभु ख़तमु, ये आत्मा मुंहिंजो भाउ आहे। इहो स्वभाव हुजणो खपे। हिन श्रेष्ठ अर्थ में टिकी वञो आहे, ये आदत विझणी आहे। जैसे ॾिसो, हर हिकु आत्मा जो पंहिंजो पंहिंजो हिसाब किताब हूंदो आहे। हाणे हिन समय कीअं आत्मा जो तव्हां सां हिसाब किताब आयो, भई हिन मूंखे चमाट हई, मूंखे बि हाणे हिन समय मूंखे चमाट हणणी आहे या बुरो भलो चइणो ई आहे, वो सेकेंड बीतियो न, बसि हुननि जो हिसाब किताब ख़तमु। अगरि असां ज्यादा समय हुनखे सोचंदासीं, वीचार कंदासीं, त ॿियो हिसाब किताब वधंदो। चलो ठीकु आहे, इहो मुंहिंजो आत्मा भाउ आहे, हिन सां मुंहिंजो हिसाब किताब हुयो, भई मूंखे क्षमा कर, बसि ठीकु आहे, पूरो थी वियो न, ख़तमु। त ऐं जॾहिं बि संस्कार शब्द अचे न, त पंहिंजे अनादि ऐं आदि संस्कारनि खे स्मृति में रखो। आदि अर्थात असां शुरू में जॾहिं परम धाम खां हेठि आयासीं स्वर्ग जी दुनिया में, हुन समय असांजो संस्कार कीअं हुयो। ऐं अनादि अर्थात असां जॾहिं परम धाम में रहंदा आहियूं, त हुन समय असांजो संस्कार छा हुयो, सदा शांत रहणो। परम धाम में असां शांत ऐं शुद्ध रहंदा आहियूं। ऐं सतयुग में जॾहिं ईंदा आहियूं, त असांजे संस्कारनि में सर्वगुण, 16 कलाएं, संपूर्ण निर्विकारी, डबल अहिंसक, मर्यादा पुरुषोत्तम है। तो ये असांजो संस्कार असांखे यादि रखणो, सदा यादि रखो कि मुंहिंजा पुराणा संस्कार ख़तम थी विया आहिनि ऐं मुंहिंजा आदि अनादि संस्कार हाणे जागृत था थियनि। आदि अनादि संस्कार जागृत था थियनि। मुंहिंजो स्वभाव मां सभिनि खे आत्मा आत्मा भाव जे रूप में ही मञदी आहियां, हुन अनुसार ही संबंध में। ऐं हिन सां कॾहिं बि असां स्थिति जे, असां कॾहिं बि कहिड़ी बि समय में परवश न थी सघंदासीं। चईंदा न, मूंखे अलाए छा थी वियो हिन समय, मां अहिड़ी न आहियां, लेकिन अलाए छा थी वियो जो मां ईअं चई छॾियो, करे छॾियो, पश्चाताप कंदा आहिनि। मतिलबु कोई वो वातावरण, वो बुराई, वो विकार, वो कमजोरी असांखे खुद जे वश में करे थी, वो आत्मा ई वश कंदी न। ये हिन समय कॾहिं कंहिंखे क्रोध पंहिंजे वश में थो करे छॾे, कॾहिं लोभ, कॾहिं मोह, कॾहिं अहंकार, कॾहिं कूड़ ॻाल्हाइण, कॾहिं लड़ाई झगड़ा करण जो संस्कार, कॾहिं सिकड़ी खाइण जो संस्कार, कॾहिं चोरी करण जो संस्कार। इहो असांखे खुद जे वश में वठी करे ग़लति कम थो कराए। ऐं असां पोइ सोचूं था मां त अहिड़ी न आहियां, अलाए छा थी वियो, अलाए छा आहे हिते, अलाए छा करे छॾियो अथनि, इहे सभु फालतू ॻाल्हियूं। अगरि असां सदा परमात्मा जी यादि में रहंदासीं ऐं जेकी परमात्मा जी शिक्षा आहिनि उहे ई मन में यादि रहंदी, त असांखे कोई बि बुरो स्वभाव, संस्कार, विकार पंहिंजे वश में न करे सघंदा। इन करे सदा ई परमात्मा जी छत्र छाया में रहो। बाबा छो थो चए कि डायरेक्ट निराकार जी छत्र छाया में रहो? बाबा ईअं छो थो चए कि तव्हां गुरु नानक जी छत्र छाया जे हेठां रहो, गुरु गोबिंद सिंह जी, हालांकि वो भी परमात्मा जे बारे में चवनि था। बाबा ईअं नथो चए त कृष्ण जी छत्र छाया जे हेठां रहो, साईं जी, गुरुअनि जी छत्र छाया, चए तो न, मुंहिंजी निराकार जी छत्र छाया में रहो। छो? छोजो हिन समय सभी मनुष्य आत्मा आहिनि, त वो भी मनुष्य ई न। जेका भी देहधारी गुरु संत सन्यासी देवी देवता आहिनि, वो भी त मनुष्य तन में है न। उन्हनि जी आत्मा भी न कलयुगी दुनिया में कॾहिं न कॾहिं परवश थी करे बुरा कर्म करे थी, तॾहिं त कृष्ण खे कारो ॾेखारनि था। त अगरि असां उन्हनि खे यादि कंदासीं न, त अगरि उन्हनि जो कोई उन्हनि समय के उहो आत्मायूं क्रोध जे वश हूंदियूं न, त उहो क्रोध असां में बि अची वेंदो, छोकी असां हुनखे यादि था करूं। ऐं परमात्मा खे त कॾहिं क्रोध ईंदो ई न, छो न असां हुनखे हुनजी छत्र छाया जे हेठां रहूं, त सदा ई बचल रहंदासीं।
इन करे बाबा चए थो सदा निराकार जी सूत्र ठाहिया जे हेठां लोग ना वरदाननि जी शक्ति जमा करे छॾो त परिस्थिति रूपी आग भी पाणी ठही वेंदी। परमात्मा असांखे वरदान छा छा ॾींदो आहे कि तव्हां शक्तिशाली आत्मा आहियो, सुखी आत्मा आहियो, शांत आत्मा आहियो। बाबा चई तव्हां सदा आत्मा मालिक ठही करे पंहिंजी मन बुद्धि संस्कार खे कंट्रोल करण वारी आत्मा आहियो, स्वराज्य अधिकारी आत्मा आहियो। तो ये परमात्मा असांखे वरदान थो ॾे, लेकिन ये वरदान कम कॾहिं कंदो जॾहिं मां यादि रखंदमि। दुख जे समय मूंखे यादि हुजे न मां मूंखे परमात्मा वरदान ॾिनो थी मां सुखी आत्मा आहियां। अशांति जे समय यादि रहे न मां शांत आत्मा आहियां। गम जे समय यादि हुजे न मां सदा ख़ुशि रहण वारी आत्मा आहियां। ये समय ते असांखे वरदान यादि रहंदा न त वॾी वॾी परिस्थितियूं भी हिकदमि नंढी थी वेंदी। कॾहिं कॾहिं परिस्थिति ईंदी आहे न कि अंदरि जीअं त आग थी लॻे त माण्हू ईअं जलंदो वेंदो आहे, ॻाल्हि हूंदी आहे अंदरि ई अंदरि जलंदो वेंदो। त अहिड़ी ॻाल्हि बि पाणी जीअं थी वेंदी, तव्हांखे जलाईंदी न, तव्हांखे शांत रखंदी। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।